पता नहीं ये बेटा ला का मिल गे हवय, देख के भारी मिचमिचावत हे। देखा भाई, पैसा कौड़ी थोड़ी मिल गे। जय जोहार संगवारी हो, राम राम, मैं हूँ रवि रजक। संगवारी हो, सुनाई देवत होही, भागवत होवत हे हमर गाँव में, बहुत ही अच्छा भव्य। आज शायद कृष्ण जन्माष्टमी हे, तो वो कना जावत हूँ। कुछ झलक मैं सोचे आप मन ला दिखाहूँ, कुछ वहाँ पवित्र चीजें अच्छा लगही आप मन ला देख के, अच्छा लगही तो आप जरूर बताहू। कुछ झलक आप मन ला दिखाहूँ आज ब्लॉग वीडियो के माध्यम से। जी हाँ संगवारी हो, तब तक के लिए जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, मस्त रहो, वीडियो के आनंद जरूर लेहो। संगी हो, ये आवय हमर गांव के गली, अउ ये आवय भंडारा, जहाँ भोजन प्रसाद मिलथे अउ बनथे। जी हाँ संगी हो, आगू आगू जावत हवय भागवत के हमर कार्यकर्ता, जो पीला सूट म हे। सब कार्यकर्ता हमर यही सूट म तुमला दिखाई। संगी हो, ये हवय स्वागत के फ्लेक्स। जी हाँ, बहुत ही बड़े फ्लेक्स बने हे। आज से पहले अइसन कभू न भागवत हो रहिस, न अइसन फ्लेक्स टंगे हवय। बहुत बड़े जबरदस्त गांव के बीच म टंगे हवय। पूरा जम्मो गांव के जतका सियान हे, उनकर फ्लेक्स टंगे। ये धूम बैंड पार्टी खमरिया, जेला आप मन देखत हव, जेन ह कृष्ण जन्माष्टमी के जन्म उत्सव के पर्व म आए हवय। अउ ये पूरा आदमी तो अंदर म अमात नइ हे, तो बाहरे म बइठे हवय, है ना। बहुत ही श्रद्धालु। मोर मयारू संगवारी हो, इंतजार के घड़ी ह खत्म हो गया। भगवान श्री कृष्ण ह जन्म ले चुके हे। जी हाँ संगी हो, जेकर स्वागत म पूरा गांव गाना बजना के साथ पूरा गे हे। ओखर एक झलक पाए बर सब आदमी तरसत हवय। पता नहीं ये बेटा का पा गे हे, मोला देख के मिचमिचावत हे। संगवारी हो, बताना चाहत हूँ, भगवान के एक दर्शन पाए बर सब तरसत हे। महूँ आप मन ला दिखाए बर, एक झलक पाए बर महूँ तरसत हूँ। जी हाँ संगी हो, बताना चाहत हूँ, ये जेन भागवत रहिस हे, ये गांव के सबसे बड़े भागवत हे। अगर बरसात नहीं रहितिस त अउ भव्य हो सकत रहिस हे। जी हाँ संगी हो, बहुत ही प्यारा नटखट, जेखर स्वागत म पूरा गांव भी उमड़े रहिस हवय। ओखर एक दर्शन पाए बर सब तरसत रहिस हे। संगवारी हो, पीछू म हवय हमर बैंड पार्टी, अउ ओखर पीछू म हवय हमर कार्यकर्ता, जो पीला कलर म दिखत हे सूट म। जी हाँ संगी हो, इमन हर काम बर बेचारा मन आघू रहिथे। कुछ भी काम करवा, ऑलराउंडर रहिथे, चाहे नाश्ता पानी, भोजन और हर चीज के स्वागत म इमन आघू म रहिथे। जी हाँ संगी हो, ये रहिस हे भव्य पंडाल, जेखर स्वागत म फूल के बरसा और पैसा के बरसात। जी हाँ, दोनों आप मन आए रहिते तो आपो मन ला दू चार पैसा मिल के रहितिस। जी हाँ संगवारी हो, ये रहिस हे हमर चित्रकूट से आए हुए महाराज, पूज्य महाराज जी। और ये रहिस हमर जनता दरबार, बहुत ही आनंद पूर्वक बैठे हे, बड़ा शांत ढंग से। दुल्हन की तरह पूरा पंडाल ला सजाए गे रहिस हवय और अभी उजाड़त हे ओखरे स्वागत म। जी हाँ संगवारी हो, अपन अपन ले फुग्गा ला लूट लूट के फोड़त रहिस हे भगवान श्री कृष्ण के स्वागत म। जी हाँ संगवारी हो, बहुत ही भव्य प्रकार के, नानम प्रकार के प्रसाद बटिस हे। कहीं मत जाओ, वीडियो म बने रहिहो, आगे बहुत ही प्रकार से, बहुत ही आनंद पूर्वक आप मन ला वीडियो म दिखाई देही। जी हाँ संगी हो। आरती पूजा होए के बाद पूज्य महाराज जी ला लइका अउ सियान सब्बो गांव भर के जुर मिल के भजन कीर्तन के साथ ओला छोड़ के ओकर स्थान तक आए हैं। अउ एमे पंडाल म थोड़ा भजन कीर्तन के माहौल जमे। सही म संगी हो, सुने के बाद अरे ततरे बता नहीं सको कितना आनंद आइस हो। कथा होगे विश्राम अउ बच गे अब नाश्ता पानी के काम। जी हाँ, सब्बो सियान अउ लइका मन एमे नाश्ता पानी करत हे। देखत हो कार्यकर्ता मन पूरा भीड़े हे नाश्ता पानी म, व्यवस्था म। अब महूँ नाश्ता पानी कर डरे हूँ, अब जावत हूँ घर कोती। जय जय राम।